खराब बा। बिहार के राजनीति के दशा देखी इलेक्शन आवत देखे के मिलता कब कौन नेता अपना फायदा खातिर कब कौन पार्टी छोड़ के कब कौन पार्टी में घुसिया जाए एक और कौन गारंटी नहीं है। अब भोजपुरी गीत के दशा देखी कब कौन ब्यास अपना हिट होके खातिर कब कितना बाउर गीत गाती हैं भैया जी करो कोनो गारंटी नहीं खाली हिट होके खातिर ना अपुआ के पाहुन हो ऐसा ऐसा गवैया लोग गीत गावता बबुआ हमने के तो छोट छोट कलाकार हो जा लमहर लमहर कलाकार लोग जे सुपर स्टार कहता जे पावर स्टार कहता ओ लोग के गीत सुन दिमाग में करंट मार देलो एक जना गावत रहे कि खोइबो मेहरी खाते तो मोटा जइबो काहे मेहरी खाते खोइबो तो मोटा जइबो आ माई खाते खोइबो तो टीवी हो जाई का ना डंडिस हो जाई छंडिस हो जाई बताई हई गावत रहे कटहर का काट नियो नोट भइल फाट के हां आवे बलमुआ मुलायम कर चाट के आई बुझाते न कि बलमुआ के कोनो कटा कुकुर हो जौन का चाटिए के घाव ठीक कर देता हे बबुआ लय के कोनो तय नहीं है लेकिन चला इतना पाउर दौर में भी एगो निमन लय विजय चौहान जी गा के गोइनी हम तन वही लय में हमनी के गणेश बाग बोलावे के बा आगे बढ़ जाए हाय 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 गोलर अल्लाह है विजय चौहान जी गोलर अल्लाह है कैसे कि गुजरल नजरी से जबत गुजरिया धारा के गुजरल नजरी से जबत गुजरिया धारा के एक ही दो दिल बावे सीना के भीतरिया उहो दिल लागल बा तोरे से एक ही दो दिल बावे सीना के भीतरिया उहो दिल लागल बा बताइए सरकार ये कैसन एकर नजरिया बा कि एकर दिल जब लागता तो गुजरिए से लागता बाप मतरिया से एकर दिले नहीं खेलागो बाप मतरिया के छोड़ के गुजरिए के फिर में लगो लेकिन हमने कहीं नहीं कहे के बबुआ जी हां जी गणेश जी के भक्त ये कहले रहले ना ई ना कहले रहले ए लय में कहत रहे तब देखी हम देखावत नहीं लेके देखे गणेश जी हम देखत रहे परिवार में कैसे कहता लइका कहता पिता भोला दानी राउर माई महारानी कार्तिक जी भैया तोहारे पिता भोला दानी राउर माई महारानी कार्तिक जी भैया तोहारे बाबा छठी माई होई दादू राउर भौजाई पूजा होला पूरा परिवार बाबा राउर भौजाई पूजा होला पूरा परिवार बाबा तारलो से बार बार कहले माल आवे झाल रोक दे स्टेज पर से उतर गईनी स्टेज पर से उतर गईनी आज सवेरे हिसाब तहन नोनू दी है ना हिनकर लाल हई देखिए भगवान गणेश जी के दरबार में हजार रुपए का पुरस्कार भइल हमने के परम पूज्य गार्जियन श्री विनोद मिश्रा बाबा के तरफ से अनगिनत रुपए का पुरस्कार भइल बा हमने के बाबा के बार बार पाँव लगी करब जा संग संग हमारा महाराज जी
बड़ी बड़े पे के आशीर्वाद देला बानी इहो के चरण के हमनी के कोटि कोटि बार नमन करब जा बोलल जाए का कोनी है खाली फिर से कहीं कहीं अच्छा ई सब तुम हम तो कहीं में तनी लाज लगता हां हैं चारंगा पंडित कहां बनी द्वार पर खड़ा होके ए मारे ई सब हमने ना कहिल ई सब बात हमने का ना कहिलस लेकिन कोनो बात नहीं है खास कर माइक में ना कहिल हां ए पुरस्कार दे बनी बार बार लगातार हार्दिक हार्दिक नमस्कार रही हां ना जी द्वार के बात बा हां ऐसे चारंगा टेंगरा के फेर में पड़ला के काम नहीं है ई शाकाहारी मंडली है ए बाबा बाबा गणेश सस परिवार हमनी हिंदू समाज में केहू देवी देवता के नहीं खे बाबा गणेश के परिवार से सीखे के मिलला का घर केंगो चलावल जाला केगा परिवार केंगो चलावल जाला केगा ई यदि सीखे के बा हां त केहू हमरा देवाधिदेव महादेव से सीखे कोनो भी घर पद में आगे बा प्रतिष्ठा में आगे बा तो ओकर एक नंबर से जाई केकरा के वो घर के गार्जियन के अरे वो घर चलावे के जान जाए कब जब रौरा अंदर बर्दाश्त करे के क्षमता हो जाए तो देवाधिदेव महादेव सस के बर्दाश्ती बाजी के बाजी जे सारा दुनिया के अमृत पिया के खुदे जे विष पियता खुदे जे जहर पियता इतना बड़का बर्दाश्ती के बा अदनी से हमनी के घर में देखी ना सास यदि टाइट दिमाग के बारी वो जब पतो लरम हो जाता घर चल जाता यदि पतो टाइट दिमाग के मिल गईली वो जब सास तनी नरम हो जाता तो वो घर चल जाता और न तो सासों के दिमाग टाइटे हो जाओ पतोहियों के दिमाग टाइटे हो जाओ घरवा चली चाची ना घर में भड़क जाई घर में भड़क जाई एंगनी एगो सास अपना पतो के समझावे लगल नए नए पतो आई रहे कहले के बाबू ओ बहू इस घर में नई नई आई हो तो इस घर का नियम समझ लो ये घर के मलकिनी हम हई हमरा बेसी बोले के आदत ना हो हम जब हेंगा हेंगा करी नु हेंगा तो बुझिए कि हम तरह के बोलावत नहीं एकदम चंद सेकंड में हमरा लगे चली आई हो ए भाई कल जुगिया पतो रहे अब ओकरा से सास के तावरो काता नु वो कहते कि अम्मा जी रौरा बेसी बोले के आदत ना हो तो हमरो बेसी सुने के आदत ना हो रौरा हेंगा हेंगा करब तो हम चली आए रौरा हेंगा हेंगा करब तो हम चली आए हम हेंगा हेंगा करब तो बुझलब के हम ना आए हां रौरा हेंगा हेंगा करब तो हम चली आए हम जहां हेंगा हेंगा कोई नहीं तो बुझलब के हम ना भाई तो बड़ी बर्दाश्त कइला से कोनो घर चलेला हालांकि हर एक सास चाहेली कि हमारा सीता हमारा पतोह मिले तो सीते जी खानी पतोह मिले चाहेली नु लेकिन हम वो सास से पूछत तनी उ सास को वो सोचले बड़ी कि हमारा भीतरी कौशल्या जिला रोहनिया बाकी ना सीता जी खानी यदि पतोह चाही तो अपने आप के कौशल्या बनावे के पड़ी लेकिन कहते के बाबा हम देखत तानी का तो हथिया के सुर शोभे मानुष के ताना कैसे निकल भाई तो हथिया के तन शोभे मानुष के तानावा मनवा में दर्शन के लागल लगनवा और का इहो जानत नहीं हम रिधि सीधी करौर सजनवा शुभ लभ बबुआ तोहारे रिधि सीधी करौर सजनवा शुभ लभ बबुआ तोहारे बाबा छठी माई होई बाबा राउर भौजाई पूजा होला पूरा परिवार बाबा छठी माई होई बाबा राउर भौजाई पूजा होला पूरा